हाळी होकर हांकी, म्हे था नरसी जी की बैल। अरे बोल्यो नरसी देख ले, सामा दिखे है हाळी नानी बाई का महल। महल। कभी श्रीरंग जी की जिकी हेली, बा तीन मंजिल की हेली, आंतरा ऊं दिख्या ही कांकड़ के ऊपर पूग्या जणा। अब कहवे भगवान गाड़ी ठाम दिए, गाड़ी ठाम कर नीचे उतरिया और नरसी ने कहबा लाग्या, नरसी म्हारे तो देख अठे सारे कोई ठिकाणो है, बठे जा रहा हूं और मैं तने कियो ने के नानी बाई को भात देखबा जाऊंला अर पूण पावलो थाली में भी घालूंला अर दो चार दिन मैं भी जीमूंला, बा सगां की चोखोड़ी मनवार। तो बोल्यो, भात आली टेम के ऊपर मैं पूग जाऊंला, इसलिए तू चाल अर मैं आऊं। अब प्रेमी सज्जनों, भगवान थोड़ी दूर तो जाता दिख्या किसना खाती को रूप धारेड़ा, थोड़ी दूर बाद में अंतर्ध्यान हुआ, क्योंकि वो तो भगवान को तेज हो, नरसी जी की नजर ही कोनी हटी रे, तेरा भला हो जाए। वो तो थोड़ी सी देर में ही आपणे पुगा दिया, मामलो कांई है। अठीने कोकिला के ग्यार चढ़ रही, नरसी बोल्यो, गैल तो बलाई तो कोई जोर की, अब तने सांचोड़ी मैं ही बता दूं। बोल्यो, कांई? बोल्यो, मैं ही माड़ा घरां ऊं निकल्यो होगी, मैं तो सोयगो, कोसेक चाल री। ना बोल्यो, थळा गाम में शिला समेत उतार्यो ले जार। अरे देख ले बार आपां चाल्या अर माड़ा गाम में पूगा अर ब्याव का दिन दो ही पड़्या है हाल। ओ गैल तो कोई जोर को ई लाग री है। जणा नरसी जी मन में विचार कर्यो, बोल्यो, सांवरो सेठ को मतलब सागे तो है। पाछो बावड़ गाड़ी कानी देख्यो, देखो बाई तो गाड़ी र बाई बैल। बे जका दूजा दांत उगेड़ता ना लंबी लंबी थुई आला, बे थुइयां पाछी लटकी र बाई सींगड़ा पाछा खुलगा। अर भाई सूरदास पांखड़ा पकड़ मेल्या। अर लीला हुई अपरंपार। नरसी मन में विचार कर्यो, रे भगवान, आ कांई करी? बार तो सोना की फूल्यां जड़ीज मेली, रूपां का पात जड़ीज मेल्या। मैं तो राजी हो रियो के इयाण का बळद र इयाण की गाड़ी सगां के लेर चालस्यां तो आपणी खूब बड़ाई हुसी। अब ए मने तो पहल्याणा नाम ही बुरा लागे लागा। ए तो मने पहल्याणा ही बुरा लागे लागा। नरसी जी मन ही मन में बातां सोच रियो तो के कोकल्यो ब्राह्मण लोट्यो और डोर ले डांगड़ी हाथ में, बिना बतलायो ही ध्याऊ गो। नरसी जी गेलो हेलो पाड़्यो, अरे कठे जाए है? एक आधा सूरदास की लाठी तो पकड़ बेटी का बाप, अती देर ऊं सागे हां, इयां कांई धोखो देर जाए रे। जणा कोकल्यो बोल्यो, देख नरसी, थारे घराली तो बड़बड़ाटा कराबा में सारले है, गाळ्यां बाळ्यां काढ री सारले है, म्हारे घराली को स्वभाव है खोड़लो, बा बोले तो है कम अर घीसे है ज्यादा। बा बोले कोनी, घीसबाळो काम ज्यादा करे। तो नरसी, न तो आंधा न्यूतूं अर न तीन बुलाऊं। मैं तो ओ काम कोनी करूं, थाळा सगा श्रीरंग ने जाय अर खबर देऊं हूं के थांके भात आयगो है, अर बांका थे सामेळा ल्यो अर थारे नाश्ता पाणी की व्यवस्था कराऊं। अर थांका डेरा डारा कठे जचाणा है, बा भी मने व्यवस्था संभालणी पड़सी भाई, म्हांके ब्याव रहेगो। अब कोकल्यो ब्राह्मण श्रीरंग जी का घरां के मुंडा के गयो और हेला हेल मचाई। अब हेला पाड़े रे कोकल्यो कोई दरवाजा खोलो। हेला पाड़े कोकल्यो कोई दरवाजा खोलो। रे बोल्यो नरसी आयो है देश आपणे, बीका सामेळा तो ल्यो। बोल्यो नरसी आयो है देश आपणे, बीका सामेळा तो ल्यो। भागियो नारायण देवर, अरे आगळ दीनी खोल। भागियो नारायण देवर, आगळ दीनी खोल। के दे, के दे रे कोकलिया म्हांका ब्याई जी का बोल। के दे, के दे रे कोकलिया म्हांका ब्याई जी का बोल। अब कहवे, नारायण देवर भाग र आगळ खोली, कोकलिया की बोली सुणता ही, अरे कोकलियो आयगो। कोकलियो तो कुंकू पत्री लेर गेड़ो। भेजां बेगो आयो। अध बीच में तो कोनी आयगो है, भागर आगळ खोली। खोलतां ही कोकलियो ब्राह्मण कहवा लाग्यो, बोलो नरसी आयगो है, और बींका कोई सामेळा सुमेळा ल्यो ने जका ले ल्यो। जणा नारायण देवर कहवा लाग्यो, रे कोकलिया, तू तो सागे ही हो बींके, तो कोई तो भात भरे जणा देखसी गांव का तो, पर तू तो सागे हो, तेरूं के छानू है? के बो भात में ल्यायो कांई, बींके अनुसार ही बींकी व्यवस्था करां आपां, कठे घाटा आळो सौदो न हो जाए। के आपणे मन में रहे के भाई ओ कांई ठा कांई करसी। वो एक जगह कोई भाई बहुत पीसाळा, भाई पीसाळा जणा भाण के भात लेर जाणो हो। अर भाई बहुत ही ज्यादा पीसाळा हा जणा बी भाण के कांई गांव का बतळाया सासरा में के भाई आपणा वो जको भायो है ना श्योकरणो, जो भी बींको नाम हो मोट्यार को, के ईंके साळा बहुत पीसाळा है, जको ईंके ज्यादा तो कोनी पण 51 लाख रुपया री एक गाड़ी तो देसी। जब वो भायो राजी हो रियो, के 51 ने तो साळा 31 तो घाल। गांव का 51 मान मेल्या, आपणे 31 मान ल्या। गाड़ी आळी ताळ जाई। 31 सूं कम बो ई कोनी मान मेल्या। गांव का 51 के बतळावै, मांय मांय कोई 61 के दे रिया फटकारो। 61 घालसी। तू तो न्याल करो है। राम की झोळियां के मायने गेड़ो है। अब भात की बा तारीख टेम पर आई। अब वो पीसाळा बांऊं कांई वे, पीसो इयां ही कोनी वे, इयां 61 घाल दे जणा पीसा थोड़ी हुवे बांके। रिप्यो और दिल दोनों चीज चाहिए अगर घालबा के लिए। एकलो रिप्यो बांऊं कीं कोनी हुवे, मायने काळजो चाहिए, काळजो है जका कने रिप्या मतो चाहे बो काम कर रे। अब भात लेर आया, तो तीन चार भाई हा, मोटा पीसाळा हा, पण बांके सागे बोळा कोनी आया, थोड़ा ही आदमी आया, बांका मेन मेन बंस ही। बोळा खुला दिल आळा बांके सागे कोनी आया। अब भात की तैयारियां करी, भात की तैयारियां करी ने कोई बेस बास लागे जका कोई 15-20 तो बेस ले आया, और तोळो खांड कोई सोनू सूण को घाले, एक बतोक सो सोनू ले आया। अठीने भाण राजी हुरी के म्हारा बाजू अर बंगड़ियां अर कांई ठा कांई कांई लेसी। दो हाथ को गेणो घालसी भाई, म्हारा भायां कने कांई कमी है। अठीने वो जीजो जी खूब इयां टेंटीजेड़ो फिरे, चोळा पजामा पेरेड़ो के आज भात भरसी रे गांव का के मायने, इयां होसी के ईं जस्यो भात कोई के ई कोनी भरीज्यो। वो बठीने भी राजी हो रियो। अब बे कांई करियो, 11,000 तो रुपया घाल्या नगद। अर एक तोळो घाल्यो सोनू। अब बोझ का चोळा पजामा पेर्या फिरो ने जीजो जी बींका सतंगा ढीला होगा। अरे कठे 31 लाख, कठे 11,000। पण भाई उधारा तो दिएड़ा ही कोनी। टेम पर आर चूंदड़ी ओढ़ा दे भाई बोळी हुवे, कोई के मांगे तो थोड़ी मांगां। कोई बात कोनी भाई, आपको मन हुवे जस्यो काम करे, कोई बात कोनी, कोई न कोई ओळमो देबा जस्यो ई मामला में है ही कोनी। पण वो बात मायने बा 31 लाख वाली घूम री, बा बात एकदम 11,000 पर आई रे, बिण झाळ आई। अब गेला ने कांई बा सूण मनाया करे ने, बा सूण मनावे जकी ऊभी, और ये भात की पूरी जुआरियां जुआरियां हुई, सगळो काम हुयो भाई, भात आळो काम सलटगो, बेस पड़्या, एक जाजम बिछाईड़ी, बींके ऊपर सगळा बेस पड़्या, 15-20, वो तोळो सोनू भी बठे, और बाटक्यां में 11,000 रुपया भी पड़्या रे। बा सूण मनाबाळी के भाई अब तो काम सलटगो, आपां नेक ले ल्यां। जणा बिण के नरसी जी को सो भात भरीज्यो 56 करोड़ को, हे महाराज मने क्यूं द्यो। जब बी जीजा जी ने बा झाळ तो साळां पर आ री। बो कांई करियो, बी जाजम का चारूं पल्ला पकड़ अर बे बेस अर वो तोळो खांड सोनू अर बे 11,000, बे बाटक्या साटक्या से भाई नहीं आ। बा थाळी अर चोपड़ा। बा पोटियां कर भेळी अर वेळा छाबड़ा में घाल दी, बोल्यो, नरसी जी आळो भात तू ही ले जा सोई। क्यूंके घाल्यां मांय वो काढ कोनी सके, बींको मौको वो बैठाता ही लाग्यो कि ए साळां में तो आ ई करणी है कि थे मने दे दियो म्हारो है, अब म्हारे जचे जियां बरतूं इणमें, ई पर म्हारो हक है, अब थे तो थांका नी भर दियो, ओ म्हारो है। वो उठार बी छाबड़ा में घाल दियो, बोले, तू ही ले जा। माली तो कोई राम देखसी, क्यों 11,000 रुपया में तो ये नाको कर निकलनो पड़ो तो। वो 31 के भरोसो ना बठीनो, वो बियावणी झाळ काढ ली। अब नारायण देवर कोकलिया ब्राह्मण ने कहबा लाग्यो, बोल्यो रे, तू तो सागे हो जो बता नगदी तो कत्ता घालसी, अर काई काई देज लेज लेयो है, जको बी अनुसारी की व्यवस्था करां। तो कोकलियो ब्राह्मण देखो बी के सागे भी मजाक करी नारायण कन और कहवा लाग्यो। अब मायरो जायो रे, जकी पूछे ही मती। ओ मायरो ले है जकी पूछो ही मती। रे बोल्यो, जिनसां तो ल्यायो है थाके लागे लीजती। ओ बोल्यो, जिनसां तो ल्यायो है थाके लागे लीजती। बोल्यो नारायणिया, ई गांव में तो इयां को भात कोनी आयो है, अत्तो जोर को ल्यायो है, झूठ कोनी बोलूं मैं, सागे ही हो। के भात ले बी के तो तू पूछे मती, अरे जिनसां ले है थाके लागे लीजती, सिक्स पॉकेट की। जी टेम जींस कोई बहुत पीसाळो होतो वो पैरतो जींस को कपड़ो। जणा नारायण भी राजी हो, जणा बोल्यो, बोळो राजी मत हो, बोल्यो, आगली भी सुण ले। 1.25 मण गोपी चंदन को छापड़ो भर्यो, 1.25 मण गोपी चंदन छापड़ो भर्यो। रे बोल्यो, बसती का दिन में दो ही बार तिलक करो। बोल्यो, बसती का दिन में दो बार तिलक करो। अब एक तो ल्यायो है वो कपड़ा की पोट। एक तो ल्यायो है वो कपड़ा की पोट। रे बोल्यो, ठाया ठाया ने टोपली रे आडे बाडे लंगोट। बोल्यो, ठाया ठाया ने टोपली रे आडे बाडे लंगोट। बोल्यो नारायणिया, एक तो गोपी चंदन को छाबड़ो भर ले आयो, देख मैं देखूं जकी बता दूं तने। तिलक करबा की खातर सारा गांव का टीका काढो लो लांबा लांबा। और जुवारी आलो सामू है जका के मायने एक कपड़ा की पोट ल्यायो है, जको बड़ी जुवारी में तो देलो टोपी, अर छोटक्यां ने देलो लंगोटी। जो थारे तो बा लंगोटी पाती आणी है, तू तो छोटक्यां में है, तू तो टोपी आला मेळ में ही कोनी है। ऐती बातां काई श्री रंग सुण ली, नानी बाई को सुसरो, अरे बिने आयो क्रोध। अब खोड़ला सगां ने यां से काढ दो परे। अब खोड़ला सगां ने यां से काढ दो परे। रे बोल्यो, टूटेड़ी टपरियां में बांका डेरा तो करे। बोल्यो, टूटेड़ी टपरियां में बांका डेरा तो करे। हो भगती बिचल प्रभु सार लो सब काज। हो जी भगती बिचल प्रभु सारे सब काज। रे बोल्यो, नानी बाई का मायरा की म्हारा ठाकुर जी ने लाज। बोल्यो, नानी बाई का मायरा की म्हारा ठाकुर जी ने लाज। श्री रंग जी कहवा लाग्या, बोल्यो, इयाण का खोड़ला सगां ने तो अठूं काढ दियो परे। अरे टूटेड़ी टपरियां में बांका डेरा करे। अब नरसी जी का डेरा देखो, टूटेड़ी टपरियां के मायने करवाया है, जका में 6-6 साल बुहारा कोनी कढेड़ा। अब नरसी जी भोळो ही आदमी हो, कोई बात कोनी भाई, देखो जसी व्यवस्था हुवे वसी हुया करे। गाड़ी ने खोल दी, नारा ने बांधबा की काई जरूरी है, फिरां गाम। और बठे पूछ घालबा ने कुण बैठो, खोल दिया, गेर दियो मंगरा पर जेवड़ो नरसी जी के, भाई ठीक है, कोई आगे की आगे ही देखांला। क्योंकि मामलो तो समझ में तो नरसी के ही आयगो कि टूटेड़ी टपरियां में डेरा करया है, जठे नो फूस आलो मामलो तो है कोनी। अब नरसी जी भगवान को भगत हो, 16 सूरदास हाथां में तो करताळां ले मेली और भगवान का भजन चालू कर दिया। पण कहवे नरसी जी भगवान ने एक ओळमो दियो, अरे सांवरा, अरे तेरा भगतां की आ गति हो री है। नरसी निर्धन जाण के और डेरा किया कुठोड़, जिया चीचड़ी अति घणा, म्हाने खाई तोड़ कर तोड़। बोलो, हे भगवान, म्हारा भजन में भंग पड़ रहे, क्यों? के नरसी ने निर्धन जाणे, पहली बात तो अठे। देख आता ही म्हारी आ इज्जत हुई है थारा भगत की। अब देख ले तेरा हिसाब हूं। नरसी निर्धन जाण के रे मेरा डेरा कर दिया है कुठोड़। अठे जिया चींचड़ी अत्ता घणा है, अरे मन्ने खाए है तोड़ कर तोड़। जिया को नेम हुवे, जियो खार पाछो जमी में बड़ जाए, बीके बाद में खा जावे, ठा कोनी पड़े। और जिनावर संसार का खाता ही ठा पड़ जाए, बाकी जिया को खार जमी में बड़ जाए, पछ ठा पड़े। अब कड़ताळां बजावे के पिंडियां के खाज खोरे जको थाने बताऊं, जिया की खाज बजा माड़ी होए, झुलबा लाग जाए गाडो आदमी। अब कड़ताळां बाज री कोनी रे भजन में भंग पड़ रियो, तो नरसी कहे, अत्ता म्हारा सांवरा म्हाने कांई निर्धन करया, टूटेड़ी टपरियां में म्हांका डेरा हो किया। अरे भगवान, अत्ता ही कांई निर्धन करया रे, जको टूटेड़ी टपरियां में म्हांका डेरा करया। खैर कोई बात कोनी सांवरा, दिन को छिपबो होयो अर नरसी जी भगवान का भजन कर रिया। नानी बाई ने ठा पड़्यो के भाई बाबोसा भात लेर आई गया। नानी बाई मन में विचार कर्यो के जद आपां राखी लेर गया, जणा माजरो तो देख रया के बाबोसा के लेबा देबा ने क्यूं है कोनी, और बे पग उठार आयगा, तो आपां पहली बात, पहली पूछ लियां के देबा लेबा ने क्यूं ल्याया है, कोनी ल्याया। क्योंकि सागे मां ही कोनी, जणा बो भी विश्वास कोनी हो के आपणी खातर चूंदड़ी भेज दे। अगर सागे मां होती तो चाहे देबा लेबा ने ल्याओ और चाहे मत ल्याओ, बाकी बा मेरी खातर चूंदड़ी पाकी भेज दे। अब नानी बाई हंदेरो होबा ने उडीक रिया के भाई हंदेरो हो जाए, गांव का ने ठा नहीं पड़े, घर का ने ठा नहीं पड़े। तो नानी बाई जियां ही हंदेरो होयो, रात के बिखे, प्रेमी सज्जनों, एक थाली के मायने चावलों की पसी घाली है, एक मुट्ठी चावल और एक गुड़ की भेली मेली है। भाई कोई पूछसी जणा कह द्यां के भाई तिलक करबा जाऊं, म्हारा पीर आळा आया है। एक पाणी को कलश मेल्यो और पल्ला के ओटे लेकर प्रेमी सज्जनों बा थाली लेर नानी बाई लुकता लुकता नरसी जी आळा डेरा पर पूग्या। अब नरसी जी देख्यो के भाई बाई आ री है, कल्यो ल्यारी दिसी। कई देर होगी आया जणा हाल ताणी कोई नाश्ता पाणी वाली व्यवस्था हुई ना, बाई कोई कल्यो ल्यारी दिसी, थाली दिखी ने। अब नरसी जी नानी बाई ने कहवा लाग्या, अब गुड़ की तू भेली ल्याई, चावल एक पसी है। गुड़ की तू भेली ल्याई, चावल एक पसी। ये बोल्यो सूर्या स्यामी धरे कलेवो पूरो सेर 80। बोल्यो सूर्या स्यामी धरे कलेवो पूरो सेर 80। बोल्यो पां-पां सेर खाए, अर तू आ एक चावलां की मुट्ठी ल्याई है, और आ गुड़ आळी भेली आंगे जाड़ां के कोनी लागे। झड़ झड़ हाल तो दो ही भेली तो एक सूरदास जी खा जाए मांगे। बोल्यो बावळी, थारा सासरा में कोई हिसाब, बिकनो हिसाब करा ले, पां-पां सेर खाए एक टेम को, 16 पंचू 80 हुवे है। तू आ चावल की पसी ल्याई, गुड़ की भेली ल्याई है, यूं सौदो कोनी बैठे। जणा नानी बाई ने हणेसो आयो और कहबा लाग्या, अब कियां आया बाबोसा बिना घरां की सूझ। हो कियां तो आया बाबोसा बिना घरां की सूझ। बोल्यो ब्याई तो सगां में थे तो आछी मुंडाई मूछ। बोल्यो ब्याई तो सगां में थे तो आछी मुंडाई मूछ। बोल्यो, हे बाबोसा, कियां आयगा थे बिना घरां की सूझ, जद थांकन देबा लेबा ने क्यूं होई कोनी, तो थे पग उठार आया ही क्यूं? ब्याई सगां में बाबोसा थे आकर मंडाई है मूछ, आ तो थांके मूछ मुंडाई वाळो काम थे हाथां कर लियो है। जणा नरसी जी मन में विचार करे, बोल्यो, भाई, इमें मूछ मुंडाबा आळो कुण सो मामलो है? म्हाने तो आणो ही हो थारा ई बात के मायने, म्हे कियां कोनी आवां। रही बात देबा लेबा की, तो मैं तने कियो न थारो तो वो भात है जको तो बो सांवरो सेठ भरसी, म्हाने कांई मतलब है, म्हे तो आया ही हां। नानी बाई मन में विचार करे, दे बाबोसा कत्ता भोळा है, जका कह बो भात भरवासी। अजी थां जियाण का बोळा है वे के भगत। जणा नानी बाई देखो नरसी जी के गळा में बांत घाल कर रोबो चालू करियो है, हे बाबोसा। अब जे होती बाबोसा म्हारे जन्म की माँ, जे होता बाबोसा, हो बाबोसा, म्हारे तो जन्म की माय, रे बण्यो एक दोई कापड़ो म्हारे देती रे पुगाय। बण्यो एक दोई कापड़ो देती तो पुगाय। अब गुड़ के बिना फीको लागे जस धान। हो गुड़ के बिना फीको लागे जस धान। रे बोलो मायड़ के बिना रे म्हारा कुण करे सन्मान। हो बोलो मायड़ के बिना रे म्हारा कुण करे सम्मान। अब घी के बिना फीको लागे जस धान। ओ घी के बिना रे फीको लागे है कसार। बोलो मायड़ के बिना रे फीको पीवर को परिवार। बोलो मायड़ के बिना रे फीको पीवर को परिवार। बोले, हे बाबोसा, जे होती आज म्हारे जन्म की माँ, और बोले एक दो कापड़ो बा देती पुगा। अगर म्हारे जन्म की देवाळ आज जीवती होती ने, तो वा जरूर म्हारी खातर चूंदड़ी भेजती, पण म्हारे तो बा भी कोनी। अब कहे गुड़ के बिना फीको लागे है जस धान, और माँ के बिना कुण करे म्हारा सन्मान। अरे घिरत के बिना फीको लागे है कसार, अरे मायड़ के बिना फीको है पीवर को परिवार। अगर पीर में माँ नहीं हुवे ने, तो कहे पीर को कड़ूमो और परिवार सो फीको लागे बेटी ने, अगर बेटी के पीर में माँ नहीं हुवे तो। नरसी जी मन में विचार करियो, रे बाई तो अणेसो कर लियो। तो नरसी जी कहबा लाग्या, बाई, थारो भात याण को भरीजेलो के संसार में थारा भात की चर्चा हुवेली, ओ मने विश्वास है। तो नरसी जी कहवे, अब बाई राखी भरोसो आसी। अब मायरो ये गाडा भरी भर ल्यासी, ए बाई राख भरोसो आसी, गिरधर घणे भरोसे आसी। ये सागे राधा रुक्मण आसी, ये बे तो गीत घणेरा गासी। ओ सागे राधा रुक्मण आसी, गीत घणेरा गासी। ये बाई राख भरोसो आसी, मायरा गाडा भर भर आसी। अब कहवे नरसी जी के बाई तू राख भरोसो आसी, भगवान पर भरोसो राख, वो घणे भरोसे आसी। अरे मायरो गाडा भर भरी ल्यासी। अरे सागे राधा रुक्मण जियाण की तो थारे बतण्या आसी। अरे बे गीत घणेरा गासी। नानी बाई मन में विचार करे, देख बाबोसा कत्ता बावळा है। कत्ता भोळा है। ए कह राधा रुक्मण जी की तो बतण्या सी, अर भगवान आंके भात ले रहा सी। वाह भाई। बोले, बाबा साहब, थाने बीको ठा कोनी दिस्यो, थांकाळा भगवान को। आज ताणी सुणी के वो कठे टेम पर पूग्यो? बोलो, पहली केस खिंचाया द्रौपदी का, वो फेर बढ़ायो चीर। बोलो, द्रौपदी को दुशासन जद चीर हरण कर्यो ने, तो बोलो, वो केस पकड़ सभा के बीच में लियायो। अगर बिने आणो ही हो जणा केस पकड़्या बठे ही जचा देतो काम ने, जो अति बुरी कोनी लागती। पर देखो, भगवान की लीला तो अलग है। नानी बाई नरसी जी को विश्वास तोड़्यो अठे। के थे याद करो कि पहली केस खिंचाया द्रौपदी को, फेर बढ़ायो चीर। आवेलो लाज गमाकर। बो हुस के आ जाए, पण बोल्यो लाज गमार पछे आवेलो। सागे टेम पर आज ताणी कोनी पूग्यो। जणा नरसी जी ने मन में विचार कर्यो, रे सांवरा, आ तो मत कर दीजे। नानी बाई तो कहवे पाछा घरां चल्या गया। अठीनूं नानी बाई की सासू जागती, अर नारायण की बू ने हेलो पाड़्यो। भागी ए नारायण की बहू कांई कारज करे। भागी ए नारायण की बहू कांई कारज करे। ये बोल्यो, बारे तो जिठाणी ऊभी, बोझ्यां तो मरे। ओ बोल्यो, बारे तो जिठाणी ऊभी, बोझ्यां तो मरे। बोलो बावळी, कांई करे सूती सूती? भाग, बा जिठाणी देख बोझ्यां मर री है, पीर आळा कड़ूंबा ऊं मिलबा गई है, जो हाल तो भात तो आगे पड़्यो है, इण अत्ती चूंदड़ियां ओढ़ाई है, जो का बोझ्यां मर री है, इका भागर बुगचा उतार दूं। देखो बोल बोले। जणा नानी बाई कहवे, पहली बार आपकी सासू ने सामा बोल रे बात को जवाब दियो। बोलो, सासू, जे म्हारा बाबोसा ल्याता मायरो मुलाय। जे म्हारा बाबोसा ल्याता मायरो मुलाय। ये बोल्यो सुसरा जी तो सामा मिलता कांकड़ ऊपर जाए। बोल्यो सुसरा जी तो सामा मिलता कांकड़ ऊपर जाए। अब जे म्हारा बाबोसा सासू मायरो ले आता। जे म्हारा बाबोसा सासू मायरो ले आता। बोल्यो टूटेड़ी टपरियां में डेरा कोनी करवाता। बोल्यो टूटेड़ी टपरियां में डेरा कोनी करवाता। हे सासू, तू कांई बुगचा उतारबा की बात कर री है, अर कांई मने बोल बोले है। ओ म्हारो बाप वो ही बाप है, कोई दूसरो कोनी है। जको नगर अंजार सूं कोई भी जातो ने बिने सोना की ईंट जुवारी में दिया करतो के भाई म्हारी बेटी के सासरा को आयो है। बे दिन याद कर, जे म्हारा बाबोसा मायरो ले आता। हे सासू, टूटेड़ी टपरियां में डेरा कोनी करवाता। मैं देख रही हूँ म्हारा बाप का जका डेरा है, थे कियान की जगह म्हारा बाबोसा का डेरा करवाया है। जे म्हारा बाबोसा ल्याता मायरो मुलाय, अर सुसरा जी तो सामा मिलता कांकड़ ऊपर जाय, कांकड़ के ऊपर जाजमां ढळती, अर म्हारी सासू मनवारियां होती, ठंडाई की बोतलां फिरती चारूं मेर। पण आज मांगण देबा लेबा ने कोनी, जणा तू ही बोल बोले। तो प्रेमी सज्जनों, ऐसी दशा देखकर नानी बाई मन में विचार कर्यो के अस्या जीबा नाऊं तो मरबो ही चोखो। चोखो है। अब नानी बाई पाणी को घड़ो हाथ में लियो है और सरवर के मायने डूबर मरबा को मत्तो कर्यो है के चाल आपां तो सरवर में पाणी के बहाने चालां और बठे डूबर मर जावां। क्यों के बाबोसा तो भात में क्यूं ल्याया कोनी है, अर सांवरो आंकड़ो आणी को कोनी है, अर बी भात आळी टेम तू ऊभी कियां रेसी बठे। मन में देखो दुख कर लियो। अर नानी बाई पाणी के बहाने सरवर की ओर निकळगा डूबर मरबा की खातर। अठीनूं नरसी जी मन में विचार कर्यो रे, नानी बाई कियो के पहली केस खिंचाया द्रौपदी का, फेर बढ़ायो चीर। कठे आ नहीं हो जाए। जणा भगवान ने कहवा लाग्या, बोलो, हे परमात्मा, हे भगवान, हे सांवरा सेठ, तू पूग रियो नहीं है। हाल ताणी मने थारो कोई एहसास कोनी हो रियो कि भाई तू आ रियो है के, मैं भी कियां मान ल्यूं? अर भात की टेम आयगी सांकड़ी, तो मने क्यूं तो ध्यान पड़नो चाहिए ना कि भाई तू आ रियो है। तो आज ताणी तू कोई का भी कारज सार्या है ने, बे हे सांवरा थारे ठिकाणा में। आ मानगो म्हां जियाण का कन, थार कन कठे नंबर है थार कन। जठे जठे तू पूग्यो है, बे जरूर थारे कोई लाइन लागता अर ठिकाणा में। तो नरसी जी भगवान ने कहवा लाग्यो, या धर्मपति भगतपति जादूपति रघुनाथ, आप बिना म्हारी कुण सुणे आ अंतकरण की बात। अब आजा म्हारा नटवर नागरिया, भगतां के क्यों नहीं आवे नरसी जी कहवे, सेठ भगत कई सुसरो लागे, अब जांको कारज सार्यो रे। ओ सेठ भगत कई सुसरो लागे, जांरो कारज सार्यो रे। नाई बणकर आ गयो राह, जांको शीश संवार्यो रे। ओ जी नाई बणकर आ गयो राह, जांको शीश संवार्यो रे। आजा म्हारा नटवर नागरिया, भगतां के कवि भगवान, सेन भगत थारो सुसरो लागे जाड़ो कारज सार्यो। और नाई बणकर तू आ गयो, राजा को शीश संवार्यो, वो जरूर थारो सुसरो। मीरा कांई थारी मासी लागे जाड़ो विसड़ो त्याग्यो, जहर पियाला राणू जी भेज्या विष अमृत कर डार्यो। धन्नू भगत कांई दादो लागे जारो खेत निपजायो। अरे बीज ले वो साधां ने बांट दियो, जणा गाडा भर भर घरां ल्यायो। नामदेव कांई थारो नानो लागे जारो छपरो छायो। मार मंडासो तू जद छाबा लाग्यो, जणा लक्ष्मी जी आण के बठे बंध खिंचायो। सागे लिछमन और लिए तो जूण खिंचाबा की खातर। बे थारे ठिकाणा में आ, पण एक बात सुण ले म्हाली। तो नरसी जी कहवे, बोले, हे भगवान, अता दिनां तो मने तेरे पर विश्वास हो, पण आज मेरो विश्वास टूट्यो है, और ओ मेरो पोछड़ी को हेलो है, ई पर तने आणो हुवे तो आ जाजे, नी ओ नरसी तने दोबारा कहवेलो कोनी। तो नरसी जी कहवे, नरसी तो सुण ले सांवरा, अब आणो हुवे तो आ जा रे, ब्याई सगां में मैं भूंडा लागूं हूँ, तू बाई को भात भरा जा रे। ब्याई सगां में मैं भूंडो लागूं, बाई को भात भरा जा रे। कहवे नरसीलो सुण सांवरा, अब तू आणो है तो आजा। अरे ब्याई सगां में मैं भूंडो लागूं, तू बाई को भात भरा जा। अति कह और नरसी जी सगळा सूरदासां का हाथ में करताळां खोस ली। मेल दो बोलो साइड में कूंट में। थाकी आदत पड़ेड़ी है। बोले, ओ बहुत धोखाबाज है। अपणे जियाणकां का नंबर ही कोनी है कने। ए तो औरां के यां के ठिकाणा आळा का काम करे ओ भगवान, इसलिए आज उनको नाम लेबो बंद है। थाकी बोले, ओ आदत पड़ेड़ी है। सूरदासां ने कहे नरसी के थे उबासो ल्यो तो इयां करया करो, हरे राम। छींक आवे तो ही प्रभु। तो बोल्यो, अब कोई सी छींक के सागे, एक उबासा के सागे बींको नाम सुण लियो ना थांका मुंडा हूँ, तो थे तो आंधा हो, थाने ठा कोनी खट्यूर पड़ेली, बींको नाम कोनी लेणो। अब सूरदास गोडां माथा दिया बैठ्या, करताळां खोस ली, भजन कीर्तन बंद। अब सूरदासां ने उबासो आवे, पण उबासो ले रिया। यां ही करे बाकी। अच्छा, मांयला मन ऊं तो देखो निकले जको निकले ही, पण बारे मुंडा हूँ कोनी काढे। अब सूरदासां ने उबासो आवे, नरसी देख रियो, नरसी ने हंसी आवे। के देख, मांय मांय ले, पण बारे कोनी काढे। ये उबासो लेवे, उबासो, सूरदास को उबासो जोर को है, लंबो आवे। यां करे है, यां कर ले, बाकी यां कोनी के हे प्रभु ना। नरसी जी बैठ्यो, गोडां माथो दिया, अठीनो बा अंतःकरण की पुकार भगवान की कानां में पड़ी। तो कहवे भगवान आधी रात का नींद मूं ओझकर खड़्या हुया, चिमक। राधा रुक्मणी मन में विचार कर्यो कि आज जरूर आपणी कोई सेवा बंदगी में चूक पड़ी है, नी भगवान इयां काची नींद में जाग्या करेगे। आज तो जरूर कोई गलती हुई है। राधा रुक्मणी, राधा तो रुक्मण खम्मा खम्मा तो करी, रे बोल्यो मोतियां का थाल भर बांकी आरती करी रे, बोल्यो मोतियां का थाल भर बांकी आरती करी। अब कांई म्हांकी बंदगी में सांवरा चूक पड़ी। हो जी कांई म्हांकी बंदगी में चूक पड़ी। रे बोल्यो काचो नींद में कियां उठ गया हरी। बोल्यो काचो नींद में कियां उठ गया हरी। बोलो हे भगवान, आज जरूर म्हांकी कोई सेवा चाकरी में कमी रहगी, एक बात का ये थे काची नींद में कियां उठ गया। जणा भगवान कहबा लाग्या, म्हारा तो भगतां में राण्यो भीड़ पड़ी। म्हारा तो भगतां में राण्यो भीड़ पड़ी। ये बता मायरो ले जाणो म्हाने काल की घड़ी। अब मायरो ले जाणो म्हाने काल की घड़ी। जणा राधा रुक्मणी मन में विचार कर्यो के भगवान, मायरो ले जाणो काल की घड़ी। ओ बात कुण कहे थांकलो? आपां तो सुणी कोनी आपणे थांकली भाण कोई। ओ बात कुण कहे? बोल्यो, इणको भगत कुण आयगो जका के थे बात लेर जास्यो, ए काम कदूं करे लागा? जणा राधा रुक्मणी ने भगवान बोल्यो, ओ वो भगत बो ही है। ए थांकला ही पगां हूं होयेड़ा है सगळा काम। वो नरसी जूनागढ़ आलो, बीकी बेटी न्यानगी के बठे ब्याव है, नानी बाई की बेटी न्यानगी रे, तो बठे भात लेर जाणो है, नरसी तो पूगो। अब आपां ने जणा राधा रुक्मणी बोली, भगवान, इयाण का भगत को अगर भात भरीजे जणा तो म्हाकी भी इच्छा है कि म्हे भी थांके सागे चालां। भगवान नटगा, बोले, ना, थाने कोनी ले जाऊं। बोले, क्यों? अगर दो चार बातां मैं कहूं बे थांके मान्य हुवे तो ही भात में जाबो हुवे, नहीं तो कोनी हुवे। तो बोलो, बोलो भगवान। दोराण्या जिठाण्या ने थे जिकारा दीजो। दोराण्या जिठाण्या ने थे जिकारा दीजो। ये बोलो, छोटकी नणदुली हूं थोड़ा डरता ही रीजो। बोलो, छोटकी नणदुली से थोड़ा डरता ही रीजो। अब थे तो जाणो नी राण्यो, पति है म्हाको राम। थे तो जाणो नी राण्यो, पति म्हाको राम। ये बोल्यो, नानी बाई की सासू आगे करणो पड़ेलो काम। बोल्यो, नानी बाई की सासू आगे करणो पड़ेलो काम। अब नानी बाई के कोनी राण्यो जन्म की माय। नानी बाई के कोनी राण्यो जन्म की माय। बोल्यो, बांसे थे तो मिलजो हिवड़े लगाय। बोल्यो, बांसे थे तो मिलजो हिवड़े लगाय। बोल्यो, हे राण्यो, सागे ले जाऊं, पण सागे एक ही शर्त पर ले जाऊं कि थांके कठे घमंड आ जाए कि म्हे तो भगवान की राण्या हां, म्हे यां कोई काम धंधा करबाली थोड़ी हां। थे जाणो नी राण्यो, पति है म्हाको राम, अन नानी बाई की सासू आगे थाने भाग भागर करणो पड़ेलो काम। जणा तो ले चालूं। दोराणा जिठाण्या ने थे जिकारा दीजो, अर नानी बाई के एक नणद है, बीऊं थोड़ा डरता ही रीजो, बा फटकार दिया करे। नानी बाई के कोनी राण्यो जन्म की माँ, अर बासूं थे मिलजो, या थोड़ो गळे लगार बाने ढांढस बंधाजो, क्योंकि बीके जन्म की माँ है कोनी। जणा राण्या कहबा लागी कि अलबत थांकी राण्या, भगवान अत्ती समझाइश देबा की जरूरत कोनी पड़े। जाओ हरजी ल्याओ थे मायरो मुलाय, और म्हे म्हाकी त्यार बैठी हां माथो चोटी न्हाय। म्हाकानी हूं बिल्कुल ही लेट होबा की जरूरत ही कोनी है। मामलो रेडी है। मायरा में चालो हरजी, जरूर म्हाने लीजो साथ, और ई थांकला भगत का मायरा को म्हाने गहरो लाग्यो है चाव। अब भगवान नानी बाई को भात मुलावा वास्ते कबे खुद ही तो सेठ बण्या है, खुद ही खरीदार बण्या है और द्वारका के मायने हाटां खोली है। अब रे धार लियो सांवरो रे। आज सेठां वाळो रूप। अब जामू पेर्यो केसरा। अरे ले लिया सांवरो, ए ले लिया सांवरो, भाई खाता हाथ। अमीर भंडार अर हीरा की दुकानां बठे खोल दी। अब भगवान धार्यो सांवरो सेठां को रूप, अर मंगरा पाछे चुड़लो टांकियो, पेरी है सांवरो, बांधी सांवरो पचरंगी पाग, जामो पेर्यो केसरिया, ले लिया सांवरो आज बही खाता हाथ, अर कलमां टांक ली है कान में, सेठ को रूप बणायो है। मूंडा को तपको नी झिल रियो वो तो भगवान आ, अतो जोर को सेठ और लाखों लश्कर लेर माल का गाडा भरेड़ा गांव का भेळा होया। बोलो सेठां, जणा भगवान सेठ बणेड़ा के भाई नगर कुणसो है? बोलो जूनागढ़। जणा सेठ बोल्यो, नरसिंह मेहताळो? बोल्यो, ना, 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 वो कोनी, नटका गांव का। हाँ, म्हाकड़ा गांव में ही है नरसी तो। पण सेठां, वो थांको कोई भायलो, वो कोई दूसरो तो नगर जूनागढ़ है, अर दूसरो ही वो कोई नरसी है, म्हाकड़ा नरसी कह रे, थांको कांई काम? भगवान बोल्या, मैं बींकी बात करूं, जको कोई टेम के मांयने म्हार सूं ही बड़ो सेठ हो। हाँ, बोले, होजनेड़े हो तो। अब बा लेणा देणा कोनी, बर्फ में लागो अब के। हाँ, गांव का मजा बहुत ले पछे। कोई आदमी पहली थोड़ो ढंग को रियोड़ो है पछे, नाको पी जाए ना पछे, बैठ बैठ घणा, अब बर्फ में लागो भाई हो। यां के थारो तो जी सोरो न लागो जणा। जणा तो बेजा कुआं ऊपरो की थूक्यो और यां कर्या करे कई। कोई बात कोनी, बीं मंजिल पर पूगर तो आयो ना, तू तो बठे ही कोनी पूग्यो हाल। वो जो बर्फ में लाग्यो तो, जे न लाग्यो तो वो बीं मंजिल पर तो पूगर आयो ना कोई टेम पे। पण तू तो हाल आंगली कोनी चाल्यो। अब प्रेमी सजनो, बोलो, भगवान बोल्या, मैं बीं नरसी की बात करूं। जणा गांव का बोल्या, अब बीं नरसी में वो नरसीपणो कोनी है सेठां, थे कठे भोळपणा के मांय क्यूं दे मत दीजो नी लोला कुणक नो। जणा भगवान कहबा लाग्या, थाने बताबा की जरूरत कोनी है। म्हारे अर नरसी के गांव को गेल को है विहार, अर वो देसी तो ले जास्यां नहीं, म्हे कर जावांला उधार। बोले, वो देसी तो ले जास्यां नहीं, म्हे उधार भी करबो जाणां हां। गांव का नो कोनी ठा के छोड़र कुण आयो, पण भगवान ने आ वार्ता जूनागढ़ में दिखाणी के कठे गांव का मन में होवे के झूठ बोले, यान को भात भरीज्यो है। पहली चोट भगवान जूनागढ़ में गया, पूरा गांव ने ठा पटक्यो के ओ माल मैं नरसी की खातर ले आयो हूं, अर बींका भात में देसी। जणा गांव का घेर घेर अंगोछिया कुआं पर रड़िया। ले सेठां, जणा तो म्हे ही चालां। जणा सेठ बोल्या, भगवान बोल्या, जाता जणा तो बापड़ा के वींके सागे जाता पांच-सात गांडियां लेर। अब बोल्यो, दायणे ही आओ थे, म्हारे कन जगह कोनी। जणा भगवान जूनागढ़ सूं आडे उमरा रथां ने हांक्या है। तो राधा रुक्मणी भगवान सूं कहबा लागी, भगवान बोले, बोली देर होगी है थांकाली सुणता। बोले, क्यों? बोले, म्हे गीत गाबा ने आई, गीत म्हाऊं गईज रिया कोनी, थे अत्ता तेज रथां ने चला रिया हो, आंका खड़खड़ाट हुए जो म्हाऊं गईजे कोनी। तो राधा रुक्मणी कहवे, अब थोड़ा धीमा चलो थे मदन गोपाल, थोड़ा सा धीमा हांको सांवरा मदन गोपाल, थोड़ा धीमा रथ हांको सांवरा मदन गोपाल। ओ जी रथ थांको कड़के सांवरा, हियो म्हारो फड़के। टूटे म्हारो नौसर हार हो। हो जी टूटे म्हारो नौसर हार। थोड़ा धीमा हांको गोपाल। अब पाळी पाळी आस्यां सांवरा, म्हे तो मंगल गास्यां जी सांवरा रे हो जी। हो जे पाळी पाळी आस्यां सांवरा, मंगल गास्यां जी। पूगा थारा, ओ, हो जी पूगा थारे रथड़ा री लार, थोड़ा धीमा हाँको सांवरा मदन गोपाल। बोलो, हे भगवान, म्हाने नीची उतार द्यो थे। बोळी देर होगी है थांकाली सुणता। पाळी पाळी आवांला अर मंगल गावां अर पूगांला थांकाला रथ की लार की लार। पण म्हे तो बोलो ई गाड़ी में कोनी बैठां। क्यों? के थे तो ओसाण ई कोनी ले रिया। रथ कड़के है, हियो म्हांको फड़के है, अरे टूटे म्हांकलो नौसर हार। म्हे तो ये हार सिणगार सज रही, ये तो उन का उन हो रियो है मामलो सोई। जणा भगवान कहबा लाग्या, राणी हो, औरां का मायरा कांकड़ पर पूग गए अर आपां ने हो री है अंवार। धीमा कोनी चालां ये राधा रुक्मण नार। बोलो, धीमा तो बिल्कुल ही कोनी चालां, औरां का मायरा तो पूग गया कांकड़ पर, बांका तो शामिल होगा, आपां अठे ही बैठे हाल। अब भगवान रथां ने हाक्या है अठीनूं। नानी बाई बी सरवर की पाळ पर पूग्या और रोता रोता कहवे, अब देवर का सुण बोल घड़ोले हो, देवर का सुण बोल घड़ोले, मैं सरवर आई रे। सांवरा थासे अर्ज करे आ नानी बागी रे। सांवरिया थासे अर्ज करे आ नानी बागी रे। मंगतो बतावे बाप ने, ओ देवर म्हारो ओगणू, सुसरो कवे, ओ भूखा मरतो नाज खावे नोगणू। जेठ कवे ओ भात के दिन आपां ने माल देसी सोगणू। सासू कवे ओ सूर्या ने ल्यायो, आपणे खर्चो बढ़गो चौगणू। बोलो, आंगण कोई तो आंगो सारो कोनी। अरे 16 सूरदास ले, अठे खर्चो बढ़ा दियो चौगणू। समधी का दरवाजा आगे, समधी का दरवाजा आगे, होरी लोग हंसाई रे, सांवरा लोग हंसाई रे, सांवरा थासे अर्ज करे नानी बाई रे। सांवरिया थासूं अर्ज करे आ नानी बाई रे। हे भगवान, म्हारा घरां के मूंडा के लोग ताळियां दे देर हंस रह्या है। समधी का दरवाजा आगे होरी लोग हंसाई। अरे सांवरा थासे अर्ज करे आ नानी बाई। हे भगवान, अब तो मैं पाछी जीवती तो घरां नहीं जाण की, अब आणू है तो आजा, नी आ नाव डूबे थाळी भाण की। अब तने आणो है तो आ जा, नहीं बोल्यो पाछी जीवती तो मैं तो घरां कोनी जाऊं। अब कहवे नानी बाई, अब जण भैरुया के डूब मर जाऊं म्हारी माँ, जण भैरुया के डूब मर जाऊं म्हारी माँ। निर्धनया बाबोसा की लाडली ओ, निर्धनया बाबोसा री लाडली, जण भैरुया के डूब मर जाऊं म्हारी माँ। ओ जण भैरुया के डूब मर जाऊं रे माँ। निर्धनया बाबोसा री लाडली ए, निर्धनया बाबोसा री लाडली। नारायण देवरियो फिरे लगदूतो नपूतो, ओ तो जाय सुसरा ने सिलगावे म्हारी माँ झूठी सांची। अरे मैं निर्धनिया बाबो की हूँ मैं लाडली। पेमली पाड़ोसण फिरे है लगदूती नपूती, आ तो बळती में पूळो सरकावे है म्हारी माँ। म्हारा घर में तो सांका ही डाव लाग रहा है, आवे जो कोई पूळो सरका जाए। म्हारला ही म्हारला बाप की बुराइयां हो रही है। अब नानी बाई बी सरवर की पाळ के ऊपर कणा ऊंचा चढ़े है, कणा नीचा उतरे है, मन में विचार करे के खट्टे आपां तो डूबर मर जावां अर भगवान भात लेर आ जाए, कांई ठा आ जाए। अभी कांई ठा को ठा कोनी पड़े। एक राजा समुद्र किनारे गियो, जणा बारठ जी ने सागे लेगो। तो ओ भगवान को देखो एक दिमाग हुवे। तो बे बारठ जी ने राजा बोल्यो, ल्यो आओ, नाव की सैर करावां थाने। जणा बारठ जी कणा बैठेड़ा कोनी हा। बोल्यो, नाव की सैर कियां? तो आ तो पाणी में दरपदर रे मामलो, तो पियां तो आ तो कणा डूब जाए जणा, तो बैठे उलट जाए जणा। राजा बोले, ये कोई उल्टिया करे? तो बोल्यो, छुणा न भाई नाव डूबगी। हाँ तो बोले, बा तो कणा जणा, हाँ तो बाबा कणा जणा आज ही मान लियो थे। बा कणा जणा कांई ठा आज ही हुली, मैं कोनी बैठूं। राजा तू ही जा। तो नानी बाई मन में विचार कर्यो के कठे आपां तो डूबर मर जावां अर भगवान भात लेर आ जा ना देख्या बिना रहेगा, तो कांई करां? दोकलो विचार हुओ। अरे भाऊ, थारा मायरा ने गाढो राख, तू नीचे पड़गी, थारे क्यूं हुगो तो म्हारा ब्याव में विघ्न पड़ेलो। तो ये बावड़ी गांव में ब्याव घणा है, बाकी आवे बहुत जणा है, कोई मार्ग बेतो जावे, बीने बडोड़ो बीरो बतावे। तू मायरिया की भूखी जाय डागले ढूकी, ओ छाजो टूट पड़ेलो और म्हारा ब्याव में विघ्न पड़ेलो। नानी बाई यार घर को काम संभाल्यो, बोलो गाल थाप के कांई आंतरो है। अब अठीनूं भगवान प्रेमी सज्जनों सेठां को रूप धार कर श्री रंग जी का घरां के मूंडा के आर हेला हेल मचाई। हेला पाड़े, सेठ जी कोई दरवाजा खोलो, कोई ने भरणू मायरो, म्हांका कापड़ ला ल्यो। भागियो नारायणियो देवर आगळ दीनी खोल। अरे कह दे, कह दे सेठां थारा कापड़ला को मोल। एक हाथ का कपड़ा का बोलो रिप्या है 1000। साबतोड़ा थाना को और नारायणिया अंत कोनी है पार। मने तो खुद ने कोनी ठा। जद नारायणियो देवर बोले, अस्या महंगा कापड़ला तो नरसी मेहतो लेसी, थारे पल्ले रोकड़ा बो थोकड़ा ही गिण देसी। बोले, सेठां, म्हाऊं तो कोनी पार पड़े, क्योंकि म्हाके तो जूम चले ही कोनी। बोल्यो, मैं अको लेस का नरसी लेसी। तो नरसी को नाम लियो और सेठ तो भाई बात, बोले, नरसी अठे आयोड़ो है? बोले, हाँ। बोले, डेरा बताओ। तो नारायण मन में विचार कर्यो, देख नरसी वाली बिद मते ही बैठ रही है, वो कठूं चाल्यो चाल्यो आयो है। जणा बो ई आई बात की, बोले, नरसीला मेहता हूँ, मत करजो बे यार। जणा भगवान बोल्या कि तने बताबा की जरूरत कोनी, म्हारे नरसी के गेल को व्यार, वो देवेलो तो ले जावांला, नी म्हे कर जावांला उधार, तू डेरो बता। अब नरसी जी का डेरा बताया, भगवान ले कपड़ा की गांठ, नरसी जी वाला डेरा पर पूग्या, आगे गोडा माथो दियोड़ो बैठो नरसी जी, 16 सूरदास उबासा लेवा रिया, या, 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 ये करे, राम को नाम ले रिया कोनी। अब रूसेड़ो हो नरसी। तो कहे मूंडे मेले गांठड़ली र अपूठो फिर जावे। देखो रे देखो भगतां ने सांवरो आज मांडियाली मनावे। मांडियाली नांव जोरा मादी को है, भगतां का मनावणा कर रह्यो। बोलेड़ो सुहावे कोनी, कान लिया भींच, देखेड़ो सुहावे कोनी, दोन्यूं आंख्यां लीनी मीच। भगवान मन में विचार कर्यो रे खोड़ला भगतां को कांई करे, अस्यो बेरो पहली वे तो आ गांठ सीधी बेल घरां ई धरे, आंको बियां काम भी कांई है, ए 16 तो आंधा है, अर इण सूझे जकां ने खुद मीच मेली है। भात तो भरणो है, भात भर भरार आपां आपणे गेले चालता रहा ने डेरा में बैठा रहा बधे रूसेड़ा। भगवान गांठ उठार पाछा रवाना हो गया। अब थोड़ी देर बोलेड़ो कोनी हो जणा नरसी सोच्यो रे मोटो बार तो बोलो, गियो कठे। ना नीचली पूतळियां देख्यो, देख्यो जको टीबड़ी लांघतो दिख्यो। अरे नरसी भाग्यो गैल है, पहले तो बेगो घणो आयो। नरसीलो गैल भाग्यो भगवान के, थाने म्हारा सांवरा रूस्या नाई सरे, थां बिना कुण म्हांका कारज करे। कड़ियां के बांत घाली और आगे करताणा बजार भजन गाबो चालू कर्या। अबे 16 सूरदास, बाकी बापड़ां की कोई लाठी पकड़बाळो ही कोनी बठे, क्योंकि नरसी जी तो भगवान के चारूं मेर फिर रिया। अबे 16 सूरदास बांगी बोली सुण सुण अंदाज चाल रिया है। सकड़ी गली अंदाज की, सकड़ी गली अंजार की र सूरिया पड़े है दड़ाक, पड़तां का खुलगा नैण, दर्श दाता का हुया। अबे सूरदास कोई भाटा की ठोकर लागर जो कोई पड़े कि पड़ता कहीं आंख्यां जाए। क्यों कि तकपी की कोई भगवान को खोज मंडेड़ो और भी पर बेलो मुंडो टिकगो और आंख्यां खुलगी। जब वो दूसरोड़ां ने कहे, बे 15 ने, पहल चोट खुली जको। बोले, यार, ओ कांई हो रिया, मने तो सहज चंदन को बोले सूझे। अरे, थांकाली आंख्यां गिलडका हो ज्यूं दिख रही है। भाई सूरदास के, क्यों मजाक करे रे? मजाक कोनी करूं, साचाई में आकड़ पड़्यो, अरे पड़ता ही के म्हारे आंख आयगी। अबे सूरदास जोरा मादी पड़बो चालू कर दियो। कदे पड़बा हूं आंख्यां आवे। अब इयां कठूं आवे तो खोज आली तकपी वे जणा आवे। ना औरूं आंख्यां कोनी आई जणा बे बतलाया रे, बोल्यो, कारण कांई हो? ना दूसरोड़ो कह रहा, कठे वो भगवान आलो खोज मंडेड़ता पर पड़गो दीसो आलो मुंडो। जो तने तो सूझे जो तू बे भगवान आला खोजां ने देख देख कर मगाली गुद्दी पकड़ रगड़। अबे सूरदासां की पकड़ पकड़ गुद्दियां रगड़बो चालू कर दी, सगळां की आंख्यां आयगी। अब श्रीरंग जी का घरां के मुंडा के हेला हेल मचाई कि भाई ब्याव का और भी काम बोळा पड़्या है और भात आलो काम पहली सलटा ल्यां। तो नानी बाई ने बुलाया। अब लीधी रे सांवरो आज जाजमड़ी ढलवाई, जाजमड़ी ढलवाई, अब 9 गज धरती तले चढ़ी। ये दीनी सांवरो, ए जाजमड़ी ढलवाए, ये जाजमड़ी ढलवाए, रे 9 गज धरती तले रे। ओ, अब फेर है सांवरो माथा ऊपर हाथ। अरे माथा ऊपर हाथ। तू तो दिखे बाई उड़तो मणि। ये फेरे सांवरो माथा ऊपर हाथ, अरे माथा ऊपर हाथ, अरे तू तो दिखे बाई मुकत। अब के दे ये बाई, के दे नानी बाई, मनड़ा की बात। अरे मनड़ा री रे बात। अरे कदी की नागली पेरावे। एक दे बाई, अरे मनड़ा री थारी बात, कदी की लागे थारे पेरावे। भगवान कहवे, बोले बाई उदास क्यों हो रही है? थारे जत्ती लाग पात है जत्ती तू बता दे। फेरे है सांवरो माथा ऊपर हाथ, तू बाई दिखे मने उणमणी। तो प्रेमी सज्जनों, नानी बाई कहवा लाग्या कि दीजो सांवरा नगर अंजार, लागे सांवरा सासू जी को भेष, सुसरा की लागे पैरावणी, जेठ जी की लाल बनात, जिठाणियां की लागे पैरावणी। ए सगळी बातां कह कुवार नानी बाई कहवा लाग्या कि दीजो सांवरा सारा नगर अंजार, पण ई नारायणा देवर ने दीजो ही मती। बोलो, इने क्यों कोनी देणो है। अब देखो, अंत में भगवान अब भात भरिया है। हमें भर भर भातां अठे देवे रे सांवरो, नरसी ताल बजावे रे। भर भर भातां रे देवे रे सांवरो, नरसी ताल बजावे रे। अरे कोई कोई लोभी रे लालची, कोई कोई रे लोभी रे लालची, टाबरां के मिस मांगे जी। कोई लोभी रे लालची, टाबरां के मिस मांगे जी। भर भर भातां अठे देवे रे सांवरो, नरसी ताल बजावे जी। अरे भगवान, क्योंकि देखो मायरो समय को अभाव है और जल्दी सी भरनी पड़सी, क्योंकि बांके भी खाता ही लाग रही है श्री रंग जी के, और क्यों आपणे भी लाग रही है। भगवान भर भर भातां गांव के बीच में बगाई। बोले, अब तो ओसाण कोनी है, एक ने बैठा जुआरी दे बस तो ले जाओ। गोमुखी माला हाथ में ही और बगावा लाग्या जणा नरसी जी हाथ पकड़ लियो और कहवा लाग्या, भगवान बोले, यां लूटा बान कोनी हुवे। बोले, मैं बाई ने एक लिस्ट बनवाई, लिस्ट का आधार पर ही दो। तो वो कहवे, नानी बाई दादे सासू को जकी बार लिस्ट बनवाई ने, उण देखो प्रेमी सज्जनों, बे बातां लिखेड़ी, कभी के ठाली वुली के कोई काम तो हो कोनी। अर वो देवर नारायणी हो जको पोतो भी बिने बैठा लियो, बातों बता रही है, वो पोतो लिख रियो नारायणी। आजा पोळी का वीरा सुरतिया भील, तेरा ले जा दोई सोना का तीर। श्री रंग जी के कोई दो पैरा ही था, बांका सोना का तीर लिखेड़ा। और पारस पीपली का जत्ता है पान, बांका ले जाओ जरिया वाला थान। बोले, आपणे कुण रामायण करसी? पारस पीपली का पत्ता जत्ता ही बेस कर दो। और थाकी नानी बाई डांड में छोटी र पगलिया धोवण ने सोना को बाजोटो दे दो नामड़े कोठी। बूढ़णी बहन ने जद उपजी सलाह र पगलिया धोबा ने दे दो एक सोना की सिला र बाई दे दी। ए लिस्ट वाली बातां सांची हो री सगळी। जणा बा दादे र सासू मन में विचार करो रे, जे मने पहली ठा पड़ जाए, यूं मैं तो मजाक ही मजाक में लिखाई। जे मने पहली ठा पड़ जाए कि लिस्ट वाली बातां सांची हुसी, तो म्हारो रांड को कांई डटे, मैं काटा कांई कांई लिखती बोल्यो। अब प्रेमी सज्जनों, बी पोता ने बुलायो है और कहबा लागी बा दादे र सासू, अरे अस्यो बेरो मने पेली होतो, अस्यो बेरो मने पेली होतो, कागद में लिख लेता जी। अस्यो बेरो पेली होतो, कागद में लिख लेता जी। बडोड़ी हेली ने आपां सोना की कर लेता रे। अरे बडोड़ी हेली ने आपां सोना की कर लेता रे। करे। अरे बोले पोता, पहली बेरो मने लिस्ट वाली बातां सांची हुसी, तो आपणे या तीन मंजिल वाली हेली है ने, इने आपां सोना की बणा लेता। जणा भगवान कहबा लाग्या, थाने म्हाका ब्याण जी, थाने म्हारा ब्याण जी, उपजी मोड़ी जी, थाने म्हारा ब्याण जी, उपजी मोड़ी जी। थां पर तो बरसेली दोई जूत्या की जोड़ी। थां पर तो बरसेली दोई जूत्यां की जोड़ी। हो जी भगति बिचली प्रभु सार्यो सब काज रे। हे भगत बिचले प्रभु सार्यो सब काज रे। नानी बाई का मायरा को हो जी सार दियो काज रे। ओ नानी बाई रा मायरिया रो सार दीजो काज रे। हो जी सार दियो काज रे। हो जय जय नारायण हरि। अब मायरो भर्यो रे हरजी विश्वा रे बीस जी। मायरो भर्यो रे सांवरो विश्वा रे बीस जी। नानी बाई का मायरिया ने गेरो नवावो शीश जी। ओ नानी बाई रा मायरिया ने गेरो नवावो शीश जी। जय जय नारायण हरि, हरि का नाम सूं तीरी, दुविधा दूर तो हो।